देवदेवाय शूलिने त्र्यंबकाय त्रिनेत्राय योगिनां पतये नमः। नमोऽस्तु देवदेवाय महादेवाय वेदसे शम्भवे स्थानवे नित्यं शिवाय परमात्मने। नमः सोमाय रुद्राय महाग्रासाय हेतवे प्रपद्येऽहं विरूपाख्यं शरण्यं ब्रह्मचारिणं महादेवं महायोगोमीशानं तम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमाया समारूपं योगिनां गुरुमाचार्यं योगगम्यं सनातनं संसारतारणं रुद्रं ब्रह्माणं ब्रह्मणोदीपं शाश्वतं सर्वं शान्तं ब्रह्माणं ब्राह्मणप्रियं कपर्दिनं कामूर्तिम् अमूर्तिम् अमरेश्वरम् एकमूर्तिं महामूर्तिं वेदवेद्यं सताङ्गतिं नीलकण्ठं विश्वमूर्तिं व्यापिनं विश्वरेतसं कालाग्निकालधारणं कामिनं कामनाशनं नमामि गिरिशं देवं चन्द्रावयवभूषणं त्रिलोचनं लेलिहानम् आदित्यपरमेष्ठिनम् उग्रं पशुपतिं भीमं भास्करं तमसर्वरम् अवश्यवो रुद्रा पशुपतिरथो ग्रसमः तथा भीमेशाना द्वितीयदभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रणीतनमस्योऽस्मि भवते नमो नेदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमो नमक्षोदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमो नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः बहलर्जसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः जनसुखकृते सत्त्वोद्रिक्तौ नडाय नमो नमः प्रमहसि पदे निस्त्रैगुण्ये शिवाय नमो नमः त्वमर्कस्त्वं सोम त्वमसि पवनस्त्वं हुतवः त्वमापस्त्वं व्योम त्वमुदरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रतु गिरं न विद्मस्तत्तत्त्वं वयमिह तु यत्त्वन्न भवसि नमो नेदिष्ठाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमक्षोदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमो नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः श्मशानेष्वा क्रीडा स्मरहरपिशाचा सहचरा चिताभस्मालेप स्रगपिण्डकरोटे परिकरा अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मर्तॄणां वरद परमं मङ्गलमसि असितगिरिसमो स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखालेखनी पत्रमूर्वी लिखति अधिगृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारन्नयाति महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुति अघोरान्नापरो मन्त्रो
नास्ति तत्त्वं गुरोः परं दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रियाः महिम्नस्तव पाठस्य कलान्नार्हन्ति षोडशीं कुसुमदशननामा सर्वगन्धर्वराज शिशुषतिहर्वरमूलेर्देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षीत् दिव्यदिव्यं महिम्नः इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदाशिवः। ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः। श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः। कालाय नमः। कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः। सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिवालस्त आश्विनः श्वेताक्षोर्णस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभोरूपाः पार्जन्याः भगवते श्रीनित्यानन्देश्वराय नमः। अभिषेकस्नानं समर्पयामि अभिषेकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि।